किस्सो हुणाऊं। इये किस्से रो संबंध है अपणे राजस्थान रे वीरों री वीरता। आप हेंगों ने ध्यान है कि मेवाड़ रा महाराणा लाखा आपरी ढलती उम्र में एक विवाह करियो और इये विवाह रे कारण उवां रा पुत्र होता चूंडा, उवां चूंडा ने उवां विशेष कई एड़े सहूलियत दी, उवां ने विशेष अधिकार दिया कि भाई हूँ बीजो ब्याह कर रियो हूँ, तो ये ब्याह री शर्त है जे कि म्हारो और नई जको राणी है, उरे होण वालो पुत्र ही राजा बणेला। इये रे वास्ते भाई तू चूंडा म्हारो मोटो दीकरो है, पर थने राज तो मिल्या कोनी हमें, इये रे कारण हूँ तने विशेष कई अधिकार दियो। उन अधिकारों में एक अधिकार है तो उन्होंने एक तो बहुत मोटो मेवाड़ रो हेंगों मोटो ठिकाणो तो सलूम्बर ओ दियो। बीजो उन्होंने दियो कि सलूम्बर रो जको प्रमुख जको सामंत वेला, जको जागीरदार वेला, ओ हीज मेवाड़ रो सेनापति वेला। तीजो अधिकार सलूम्बर आरे चूंडावतों ने दियो कि भाई चूंडा और चूंडा रा वंशज ताउम्र जको मेवाड़ री हरावल पंक्ति है, हरावल रो मतलब होया करे अग्रिम पंक्ति, जको हेंगों पहल जाय लड़ाई करे, वो अग्रिम पंक्ति में हमेशा चूंडावत रहेला। तो जिको पहल आले समय में जिको हरावल में रहता, उन्हों री विशेष इज्जत होती कि देखो भाई मारका है, मौत में बीए कोनी, सीधा जाय लड़ाई करे, सीधा जाय टकराव करे। तो हरावल आलों री विशेष इज्जत होती। पछे ए अधिकार पीढ़ी दर पीढ़ी चूंडावतां ने मिलता रहा। हमें बात आई री कि जिके टोणे महाराणा प्रताप री मृत्यु हो गई तो उन्हों रा पुत्र अमर सिंह, जिके ने आप इतिहास में कहो अमर सिंह प्रथम, अमर सिंह प्रथम बण्या मेवाड़ रा राजा। इये टोणे भी चूंडावतां ने हरावल में रहणे रो अधिकार हतो। और इये टोणे जिको मेन चूंडावतां रो जिको प्रमुख हता, उनो नाम हतो जेतर सिंह, कई जगह जेत सिंह भी आवे, जेतर सिंह चूंडावत। और हमें इये समय महाराणा प्रताप रा एक भाई हता शक्ति सिंह। आपनो ध्यान है तो शक्ति सिंह महाराणा प्रताप ने हल्दी घाटी रे मैदान में घोड़ो दिया करे। वो शक्ति सिंह रा वंशज कहलावे शक्तावत। तो शक्ति सिंह रे लड़को या पोतो हतो जिको रो नाम हतो बल्लू शक्तावत। बल्लू शक्तावत रे न सलूम्बर आले जेत सिंह चूंडावत रे आपस में कोई बात माथे हुओ झगड़ो। झगड़ो हुओ और झगड़ो ई बात में हुओ कि भाई म्हे मारका घणा, हुओ कि म्हे मारका घणा। जदे जेत सिंह कह्यो रो कि थे एड़ा मारका हो शक्तावत तो थे हरावल में क्यों नहीं आओ? थाने हरावल में तो कोल ले राजा। जद ए बात बल्लू शक्तावत रे दिल माथे बैठी री। बल्लू शक्तावत सीधो गयो अमर सिंह ओड़ी। अमर सिंह कह्यो कि मैं ही थारा छोटो भाई हूँ भैया। भाई महाराणा प्रताप थारो बाप है न शक्ति सिंह रा मैं वंशज हूँ, थारे काके रा। तो मने हरावल में क्यों नहीं मेलो थे भाई, मैं की कपूत हूँ भाई, मों में जोर कोनी? तो अमर सिंह हमजाया, अमर सिंह कह्यो कि माटियो बाप दादों री पेल लिखा पढ़ी हुयोड़ी है, हरावल में इयों ने अधिकार है, तो कि अधिकार है तो कि इयों की पीढ़ी दर पीढ़ी रहेला। मनो भी तो हरावल में रहणे रो थे अधिकार दियो, मैं भी तो खुद रो शक्ति रो प्रदर्शन करांला, और के थको तो थे मने कया। अमर सिंह कह्यो भाई, यों तो कोंकर कहो, जिके ई बात री चर्चा चलती जिके वो जेत सिंह चूंडावत भी आया रा। जेत सिंह कहे कि भैया के कहण हारू इयों दियो हरावल रो अधिकार, हरावल रो अधिकार मारे बाप डाडो राज रो त्याग करियो तो चूंडे जदे मनो मिलियो है और मैं दियो कोनी। और आज तक मैं केत कमजोर पड़्यो हूँ जो कि थे मैं हूँ हरावल रो अधिकार छीन रिया हो। ए बात खासी देर चलती रही। जदी ये बात रो कोई निर्णय नी निकलतो देखियो, जदी अमर सिंह कह्यो कि बिने शांत रहो, थनो हरावल रो अधिकार भाई चूंडावतों गोड़ी तो है, शक्तावत थे कह रहे हो मनो हरावल रो अधिकार चाहिए। तो उदयपुर में उवां बतायो कि पहाड़ियों रे माथे एक किलो है, वो किले रो नाम है ऊंटाला रो किलो। थो ब्यों में जिको पेल जाए ये किले रे मई, वो किले माथे हेणो मुगलों रो अधिकार है। ए बात है 1610 रे आसपास री। थो ब्यों में कोई भी पेल जाए, उवे किले रे मई प्रवेश करेला, उवे गोडी हमेशा रे वास्ते हरावल रो अधिकार रहेला। जेत सिंह कह्यो, ए की तरीको? ना जेत सिंह, हमें एक बार तो परीक्षा री घड़ी है, शक्तावत भी मांग रहा है तो इयों रो भी अधिकार है, ए भी ये मातृभूमि रा, ये ही सिसोदिया वंश रा ए भी है। तो हमें ए है कि जिको ऊंटाला रे किले रे मई पेल प्रवेश करेला, उवे रो हरावल रो अधिकार रहेला, बीजे रो रहे कोनी। बिनो शर्त स्वीकार कर ली। हम जल्दी हूँ जल्दी शक्तावत जाणे कि मैं पेल जाए ऊंटाला रे किले में प्रवेश करां पा, वो तो मुगलां ने बाहर काढां पा, और चूंडावत जाणे मैं पेल पा जावां। बिनो जल्दी हूँ जल्दी तैयारी करे और बिने पूग गया ऊंटाला रे किले। ऊंटाला रो किलो मोटो पहाड़ी रे माथे बस्योड़ो और मई मुगल वे माथे अधिकार करे बैठा। बिने पूग गया किले रे माथे और पूग्या जदे मेन गेट माथे पूगा शक्तावत न किले रे लारले पाहे भींत वे दीवार है भाई, दीवार हूँ चढ़ो ओत पूगा चूंडावत। और आपरा आपरा बे बे तीन तीन आदमी हेके बीजे गोडी मेले राख्या कि भाई खबर देता रहा कि भाई शक्तावत की कर रहा है, चूंडावत की कर रहा है। चलो सा, हमें उवां किले रे मई बड़न नी कर ली ट्राई। हमें मांय बड़ण री ट्राई करी जको भाई किले में कोंकर भाई घुसोला, किले रा दीवार रा, या तो आप दीवार हूं चढ़े न ऊपर जाओ, या आप किले रा जको गेट है, वो गेट ने तोड़े न मांय जाओ। तो पेल किले रा गेट बहुत बड़ा मजबूत गेट होता, उणने पोळ कह दो या दरवाजा कह दो, जिकों रे माथे इत्ते इत्ते मोटे मोटे 2-2 फुट रे तो लोहे रे खीलों लागेड़े होते फुट फुट भर रे। केण हारू, ताकि किले रा मजबूत गेटों ने हाथी टाल, हाथी रे अलावा तोड़ीजता कोनी। और हाथी जदे उए किले रे गेटों रे माथे भचीड़ उड़ बात हो, तो ओ किले रे जको गेटों रे माथे लगाएड़े मोटे मोटे जको खीला होता, जिकों ने थे भाला कह दो, ओ हाथी रे मांय, दिमाग रे मांय, माथे रे मांय लागता ने हाथी ओथी चरे ने पी। ताकि हाथी री भी हिम्मत नी होती कि उए दरवाजे रे माथे धक्को बाणे री। जदे हाथी ने घणो तो पाता दारू, हाथी ने घणो खुवाता अमल, पूरो मद मस्त करे न पछे हाथी ने कहता कि दे भचीड़ो, उए ने कहता हाथी हूल दे। और ये कहानी रो नाम ही है हाथी हूल दे। तो के भाई ल्यो, हमें हाथी करया गया तैयार शक्तावत। अन उआ चूंडावत किले रे लारले पासे चढ़ने रो प्रयास कर रिया है। अन शक्तावत हाथी तैयार करया, हाथी तैयार करया जदे जल्दबाजी में शक्तावत री सेना हाथी रे आगे एक चेहरे रे माथे एक बख्तरबंद आया करे, जो सूंड माथे रे माथे लगाता, एड़ो मोटो होवे लोहे रो, ताकि वो किले रे जिको दरवाजे रे जिको किलो है, मोटे मोटे भाला है, वो हाथी मरे नी। ए हीक बीज बख्तरबंद लाया, घणा बख्तरबंद जल्दबाजी में लाणा पर पांतरिया शक्तावत। एक बख्तरबंद लगाए ने हाथी नो दियो, थोड़ो घणो कई प्रयास कर्यो, लेकिन वो बख्तरबंद वो टूटो। बख्तरबंद एड़ा एड़ा खीला हुवे, बख्तरबंद टूटना ही जता। बीजो बख्तरबंद लाया, भले बीजो हाथी तैयार कर्यो, उए रे करया तो थोड़ी देर में ओई बख्तरबंद टूटो। हमें ए कंडीशन तो आई री कि हमें एक भी भचीड़ो लागे पो न तो दरवाजो टूटे पो। लेकिन हमें बख्तरबंद पा टूटा। बख्तरबंद रे अलावा अने गलती में जल्दबाजी में लाया बे बख्तरबंद। हमें इतो टाइम कोनी कि पाछा जाए बख्तरबंद ले आवे ने हाथी ने तैयार करे। अन उआ जो जासूस छोड़्योड़ा, वो कह रिया कि हमें भैया चूंडावत माथे रस्से फेंके पड़्या अन पूरी तैयारी में लागोड़ा है। जदे बल्लू शक्तावत कह्यो कि हमें आपां ओड़ी मौको लास्ट टाइम, चूंडावत यदि मई पूगा पा तो आपणो हरावल में पूरी उम्र भर आगे भविष्य में कदे भी आपणे हरावल मिलणे रो अधिकार री आशा ही समाप्त हो जावे। तो कि हमें की कर्यो जावे? जदे बल्लू शक्तावत कह्यो कि हाथी नो भले तैयार करो। सैनिकों कह्यो कि महाराज, हाथी नो तो तैयार घणो ही करो, लेकिन बख्तर है कोनी, उए टाल हाथी री हिम्मत कोनी पड़े। हमो हाथी वो देखे किलों, किलों देखते ही हाथी रे दारू अमल है उतरे। जदे बल्लू शक्तावत कह्यो कि रुको। बल्लू शक्तावत कह्यो कि बात हमें सम्मान री है, बात हमें अंतिम रूप में शक्ति प्रदर्शन री है। बल्लू शक्तावत आप जाए न गेट रे माथे जाए ऊभे रियो, किलों झाले, अन महावत ने कह्यो कि हमें हाथी ने ले आन मारी छाती रे माथे भचीड़ टेक। मारे माथे भचीड़ टेक, मनो देखेला तो हाथी नो किलो नजर कोनी आवे, हूँ नजर आईला, मदमस्त हाथी मनो भचीड़ टेक दे, मारे भचीड़ लागते हमें दरवाजे में इतनी कसर है, दरवाजो खुल जाए, आपी मई पड़ां। और अपन हूँ तो रो नी रो, लेकिन मारे जको पीढ़ी दर पीढ़ी जको मारा शक्तावत वंशज है, उआ गोडी हरावल रो अधिकार रहेला। और ये मोटी प्रशंसा री बात कई नी हो सके, सम्मान री बात कई नी हो सके। ए है वीरता रो उदाहरण। जदे महावत कह्यो कि महाराज, थे पा जाओ, कि मैं चाहता जो, मैं जाता भले ही जाता, लेकिन मारे वंशजों गोडी हरावल रो अधिकार आ जावेला। जदे कहे ठीक है, उआ बल्लू शक्तावत चढ़ियो दरवाजे रे माथे, अन हाथी न उआ करियो तैयार। ये बात न जद देख्यो चूंडावता वाले आदमियों के, ओहो, के बल्लू शक्तावत तो हमें खुद रे छाती रे माथे हाथी रो भचीड़ लेन मई बड़े है। जदे वो हाथों हाथ दौड़तो कोई गयो, वो चूंडावत सरदार जेत सिंह ने कह्यो कि भाई, उआ तो बल्लू शक्तावत खुद रे प्राणों री आहुति दे किले रे मई बड़ रियो है। कि की बात करे। जदे जेत सिंह रे दिमाग में आई कि अपने हाथों हरावल आज जाती दिखे भैया। जदे जेत सिंह गोडी बीठोड़े आपरे सैनिक ने कह्यो कि जिको आदेश दे रह्यो हूँ, वो अक्षरत हाथों हाथ पालन होणो चाहिए, हाथ मत कांपाए। हमें बात इज्जत री है, जे चूंडावत रे हाथ में हरावल गई तो भाई चूंडावत ना हैंग कह लागलो, कपूत था जदे थारे हाथ में हरावल गई। तो वो कह्यो, महाराज आदेश करो की करां? कि हाथों हाथ मारी गर्दन काट दे। वो की कह दियो मारी गर्दन काट। और गोडी सैनिक थी हाथों हाथ जेत सिंह चुंडावत री गर्दन काटी और कह गर्दन काटते ही जेत सिंह चुंडावत खुद खुद रे हाथ हूँ माथो झाले ने फेंक्यो, जिको माथो सीधो किले रे मई। और उआ जेत सिंह चुंडावत रो माथो किले रे मई खिरणो हुओ और उआ हाथी भचीड़ बायो जिको बल्लू शक्तावत रो तो हाथों हाथ स्वर्ग सिधारिया बल्लू शक्तावत ने शक्तावत री सेना किले रे मई प्रवेश करियो। लेकिन मई जाए देखे तो जेत सिंह चुंडावत रो माथो उए किले रे मई। बाद में मेवाड़ री सेना उए किले ना तो जीत लियो, जीते जदे पाछा गया, जदे अमर सिंह पूछ्यो, बोलो भाई, हमें हरावल रो अधिकार केरो है? जदे शक्तावत कह्यो, हरावल रो अधिकार तो चूंडावतां रो है, कि म्हारे मई आणे में पहली जेतसिंह चूंडावत रो माथो उवे मई पड़्यो। ये कहानी रो नाम, किस्से रो नाम है हाथी हूल दे। और इये मोटी वीरता रो उदाहरण, इये मोटी सम्मान प्राप्त करने री लालसा शायद ही केत देखने ने मिले, और ए मिले अपने राजस्थान री वीर भूमि रे ये तरे मिनखां में। किस्सो बढ़िया लाग्यो है तो आगे आगे शेयर करया। सबने राम राम, सबने जय माता।